हेलो संगवारी मन, आजकल अंग्रेजी महीना से काम चलत हे, लेकिन भारत के कैलेंडर आज भी हिंदू पंचांग ले चलथे। अउ हिंदू पंचांग में महीना के नाव हिंदी महीना अलग होथे, अउ वो महीना ला छत्तीसगढ़ी म का कथें, एला भी आगे देखबो। तब 12 महीना में पहला महीना शुरू होथे चैत्र ले। हिंदी में चैत्र या चैत, एला छत्तीसगढ़ी में कथें चैत। एहर अंग्रेजी कैलेंडर के हिसाब ले मार्च और अप्रैल के मध्य में पड़थे, माझा में। दूसरा महीना हे बैसाख, छत्तीसगढ़ी म बैसाख। एहर अप्रैल और मई के माझा में पड़थे। तीसरा महीना हे ज्येष्ठ, जेठ, मई जून के महीना। चौथा महीना हे आषाढ़, छत्तीसगढ़ी म अषाढ़। एहर जून जुलाई के माझा म पड़थे। पांचवा महीना हे श्रावण। श्रावण ल छत्तीसगढ़ी में कथें सावन। एहर जुलाई अगस्त के माझा म पड़थे। छठवां महीना हे भाद्रपद। भाद्रपद ल छत्तीसगढ़ी में भादों। एहर अगस्त अउ सितंबर के मध्य म पड़थे। सातवां हे अश्विन, एला छत्तीसगढ़ी में कथें कुंवार महीना। एहर सितंबर से अक्टूबर के मध्य में होथे। आठवां हे कार्तिक, छत्तीसगढ़ी म कातिक। एहर अक्टूबर से नवंबर के माझा में होथे। नौवां महीना हे मार्गशीर्ष, या एला कथें अग्रहायण, अउ छत्तीसगढ़ी म अग्घन। एहर नवंबर ले दिसंबर के माझा म पड़थे। 10वां महीना होथे पौष, छत्तीसगढ़ी म पूस। एहर दिसंबर ले जनवरी के मध्य में होथे। 11वां महीना हे माघ। माघ ला छत्तीसगढ़ी में मांघ। एहर जनवरी ले फरवरी के मध्य में होथे। अउ आखिरी अउ अंतिम 12वां महीना हे फाल्गुन। फाल्गुन ला छत्तीसगढ़ी में कथें फागुन। एहर फरवरी और मार्च के मध्य में होथे। त हिंदी महीना के शुरुआत जौन होथे, चैत्र ले शुरू होथे अउ फाल्गुन में खत्म होथे। एक बार शुरू से आखिरी तक हिंदी महीना देखबो, तो पहला महीना होथे चैत्र, बैसाख, ज्येष्ठ, आषाढ़, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ अउ फागुन। ऐसे ही छत्तीसगढ़ी महीना चैत, बैसाख, जेठ, आषाढ़, सावन, भादों, कुंवार, कातिक, अग्घन, पूस, मांघ, फागुन। तो ये तो होगे हिंदी अउ छत्तीसगढ़ी में महीना के नाव।